निकल बाहर, निकल। खाना चावल, निकल, निकल। माँ, नहीं जाऊंगी मैं। कित गए हमारा बाबा? मंजू, इतनी जल्दी उठकाण की क्या जरूरत थी? पागल, इबे तेरे हाथां की मेहंदी भी ना उतरी सै। तो फिर के बात हो गई दीदी? मैं करण लाग रही थी ना काम, आराम तै उठ लेंदी। आपने भतेरे दिन कर लिया, मेरी भी तो किमे जिम्मेवारी है। फिर के होगा, मेरे तै तो छोटी ए सै। अर दुराणी कोनी, बाहण है मेरी तू। बेरा है इस बात का मन्ने। इस फैमिली में सारे इतनी बढ़िया ढाल रहे हैं कि घर क्यां की तो याद आंदी ही तो कोनी। बढ़िया ढाल क्यों कोनी रहेंगे, जो अपनी बेटी बना के लाए तो नहीं है सब। तो फिर आपने नू भी तो बतानी चाहिए एक बाहण होण के नाते कि आज मेरी पहली रसोई है। कोई नहीं, तभी तो मैंने उठ के पहला मन्ने सोचा काम समेट लूं, आराम तै उठ लेगी। कोई बात ना दीदी, मैं खाना बना दूँ। वो तो मेरी मम्मी का फोन आया सुबेरे जब बेरा पाट्या। मन्ने तो इन रस्मों रिवाजां का बेरा भी कोई नहीं, फिर पहला ही रसोई में ना कुछ मीठा बनाया करे, मैं तन्ने सारी चीजें बता दूंगी। और ना मैं बना दूंगी, फिर क्या हुआ, मैं कह दूंगी माँ ने तो ना बनाया सै। ना ना, मैं बना लूंगी। चल। आप बस मन्ने नू बता दो, सामान कित कित रखा है। ठीक सै, सामान तो मैं आप बता दूंगी सारा। ठीक है दीदी, पहले मैं ये बर्तन साफ कर दूं। तू इन बर्तनां ने छोड़, बर्तन तो मैं आप धो लूंगी और गेल गेल तन्ने बतांदी रहूंगी, तू कुछ मीठा बना ले। कोई बात ना दीदी, घर का तो थोड़ा ही काम है, मैं कर लूंगी। आप नू करो, डांगरां ने संभाल आओ। डांगरां का तो मैं सवेरे 5 बजे उठ के कर आई थी, घर घर का ही रह रहा बस काम तो अपना ही। कोई ना दीदी, आप नू करो, पात चढ़ा दो, मैं इतना बर्तन साफ ठीक सै। लो आपकी गर्मा गर्म चाय। ये अच्छा। के करण लाग रहे थे? सफाई करूँ था, यो सामान खिंड रहा था उरे। एक बात बताओ। बताओ। इब रोटियां का टाइम है और आप बार बार चाय चाय, रोटी खा लो। ना ना ना, लेट खाया करूँ रोटी, चाय पिया करूँ मैं पहले से। इब बदल लो इस आदत। इब आदत बदलनी तो पड़ेगी, इब सिखाई जाएगी, बताई जाएगी, धीरे धीरे बदल लूंगा आदत। मैं नू ना कहती इस आदत ने बदल लो, बस अपना थोड़ा ध्यान रखा करो, क्योंकि आपको फर्क पड़े ना पड़े, मेरा बहुत फर्क पड़े है। फर्क तो मेरा ही पड़े है तन्ने उदास देख के। इब आगे जो तू कहेगी न्यू ही कर लूंगा। ठीक सै, एक बात और कहूँ फिर? पूछो। पूछो ना, कहो। और मैं नू कहना चाहूँ कि मेरी माँ का फोन आया था और उसका जी कोनी लाग रहा, और सच्ची बताऊँ तो मेरा भी जी ना लाग रहा है अड़े। मैं 5-7 दिन अपने घर हो आऊँ के? जी क्यों कोनी लाग रहा तेरा? के बात है? कोई किमे कहवै है घर पे? ना, कोई कुछ कोनी कहंदा। मेरी माँ कहवै थी मेरे भाई ने भेज दे लेण ताई। ना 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 ना, घरी तो इबे जाना कोनी। घरी तेरा जी कोनी लाग रहा तो मेरा क्यूकर लागेगा तेरे जाए पाछे? पागल हो गए, किसी बात करो, इब घरां तो जाना पड़ेगा। हाँ मानू हूँ, ब्याह तै पहला कहा करती कि मैं आगे तो कदी भी ना जाऊं तन्ने छोड़ के, पर इब तू भी तो समझ ना। मैं तो समझ रहा हूँ, तू भी समझ। नया नया अपना ब्याह होया है और घणी जिद्दी करेगी तो एक रात फिटा ल्याऊंगा। अच्छा ठीक सै, तो क्यों उदास होवे है? कोन्या जाऊं कदी भी छोड़ के, कह दूंगी माँ ने कि टाइम ना है, मेरी सासू नाटगी, माँ ती फिर मैं आपे मना लूंगी। देख, बात बात में चाय भी ठंडी कर दी, चाय ने पी लो, पानी हो गया इसका। बात सुन, मन्ने बेरा है, रोटी कोनी खाई थी तै भी। जा रोटी घाल ल्या, दोनों साथ बैठ के रोटी खावां। ले आऊं। हाय, और की रे? हाँ। माँ, हाँ। आराम कोनी होया? नहीं, ठीक कोनी होया। फिर मैं तेरे बेटे ती कहूँ, बढ़िया डॉक्टर के ले जाओगा। दो टिक्के ला गया डॉक्टर ते। ले, मैं थोड़ा पानी गर्म करके ले आऊँ, इससे थोड़ा आराम मिलेगा आपने। बैठी हो एक बारी। ले, थोड़ा पानी पी लो। इसका माँ ऑपरेशन करवा ले तू, पथरी का दर्द तो मार करेगा कती। ए बेटी, वो भी मेरी पड़ी, खाली रहे दर्द ने। माँ, कै दिन हो लिए तने, ब्याह में भी तू खाट में लोट रही थी ना, ब्याह के रंग चाह देखण पाई किमे भी। के करूं तो बेटी, मैं सोचूं न्यू ठीक हो जाऊं, न्यू ठीक हो जाऊं। न्यू आराम कोनी हो माँ, ऑपरेशन करा ले इसका। ऑपरेशन तै भी डर लागे है। डर की बात कोनी कि करड़ा दर्द होवे के। माँ। तू चिंता ना कर, हो जाऊंगी मैं ठीक। माँ, चिंता तो हो जा है, किसी बात करण लग रही है तू। दर्द तेरा हो रहा है, जी काल मेरा होवे है। तो के करां, यो बंडा भी तो कोनी सकदे, पूछ पूछ सकै बेटी बस करके। तो माँ, हॉस्पिटल में जा आ एक बार हांसी। बेटी, के दवाई ली ही कोनी, कितनी तो ले ली, आराम होंदा सा होगा। मेरा दर्द हो तो एकदम जावै है, पर फिर घणे दिन रहवै, चाहे गोली ले लूं, टिक्के लुआ लूं, झाड़े लुआ लूं, चाहे भूखी रह लूं, चाहे जैसा। माँ, झाड़े तै थोड़ी ना आराम होया करै। Our new बता, इतने दिन हो लिए तेरे इस बीमारी नै, अर या बीमारी कोई बड़ा रूप लेगी तै मेरे धोरै के होगा? मेरी बेटी, किमे कोनी होंदा मेरे। ना माँ, बल्कि ना मेरी माँ कहवै थी, आ जा 5-7 दिन, पर मैं तो नाट गई। अक मेरी सासू की तबीयत खराब है, मैं छोड़ के कोनी आऊँ। बेटी बिक जा, कोई और पड़ोसन पे करा ले काम। पड़ोसन पे क्यों करा लोगे माँ? आई, मैं तो के बेरा ठीक हूँ, ना हो तो तू जावे कोनी। ना माँ, इसी क्यों बात कहवै है, ठीक ना होवै, ठीक भी होगी, सारे काम होंगे। ले मैं तेरे बेटे ती कहूँ, कोई सा तो ले जाएगा बड़े छोटे में तै। एक तेरे ठाए फिरां बेटा, तो दर्द ही सा हो गया, पथरी मर गई रे। ले भाई, आज तो बुरा हाल हो लिया पड़े पड़े, थोड़ा घूम आऊं, मन सा लागे बाहर। अर राज का भी फोन आ लिया था। के बात है, सारा दिन पड़े पड़े काम चल जाएगा के? के हो गया, के रुक गया ऐसा? तो वो के था जी, एक बात बताओ, इब तक तो ठीक है भाई के पीछे बहस करण लाग रहे हो, इब आगे थोड़ी ना न्यू होगा, उसका भी घर लाग गया। अच्छा, के बहस कर ली मन्नै उसके पीछे पे? तो फिर न्यू बताओ, जिस दिन का ब्याह होया अपना, तो काम के करे? करके देख्या कोए काम? अरे तो इब्बे छुट्या है, कौन सा सारी उम्र तो नुए पड़्या था मैं। अरे वाए बात है, काम मिलेगा तो कर लूंगा मैं। न्यू घरां पड़े पड़े तो मिले कोनी जी, बाहर लिकड़ के देखणा पड़ेगा। अच्छा, तन्नै सपने आवैं के? तन्नै न्यू बेरा कितना धोरै फोन मिला लिया, अक भाई काम की तसल्ली कर दो। देख, सपने आण की बात कोनी, उसका गया घर इब लाग, कल नै बालक भी होणे हैं, खर्चे डबल हो रहे हैं घर के। हाँ तो ठीक सै, तन्नै उसकी टेंशन लेने की जरूरत कोनी, वो अपनी का आप कर लेगा। तो उसकी टेंशन ना लेंदी मैं, कल नै वो भाई ना तेरे तै किमे बोल दे तो के बात होगी, दुरानी तो मन्नै कह देगी कि मेरा खसम कमावै सै। अच्छा, मतलब ये वा इतनी बड़ी होगी, अब वा म्हारे पे सवाल उठावैगी, हैं? बिल्कुल उठावैगी जी, कमावै वो है, आपां के करां? अरे तो कर लेंगे, भड़क लेने की जरूरत ना है, ठीक सै? और भड़क भी ना ल्यूं। तन्नै न्यू बेरा पाटै घर में के चीज कोनी के ना है। इब तू के चाहवै है? अक मैं डाका मार ल्याऊं किते, चोरी डकैती कर ल्याऊं किमे? चोरी डकैती करण की ना कहंदी, बाहर लिकड़ के काम देख ले किमे। ठाली पड़्या खाट तोड़े जावै सारा दिन। अच्छा एक बात बता, कोई बैठा होगा उड़ै, जिद्दे बात होंदी होंगी, अक डायरेक्ट किसे कै जाके बड़ जाऊं मैं, रोड़ां पे जांदा काम मांगूं के? फिर कोई दिहाड़ी ए कर ले इतने, रोड़ां पे काम ना मांगे तो। अच्छा, मैं दिहाड़ी करूंगा? क्यां तै, क्यों तेरा के हो रहा है? भूख कोनी लागदी तन्नै? हद होगी भाई इस लुगाई की तो, तू तो बोलणे घणी लागी। ठीक, मतलब मैं किमे नहीं कहूँ ना, तू सर पर कै जागी के? मैं सर पर कै कोनी जांदी, मैं अक्ल की बात कहण लाग रही हूँ तन्नै, ठीक है ना? पहली बात तो तू दादी ना बण्या कर, ठीक सै? अर काम मिलेगा तो कर लूंगा, ना मिलेगा तो पड़्या हूँ, क्या लग गई? मन्नै क्यों दादी बणना है, इस घर का नाश हो जाएगा ना, जब टिक जाइए, जब कर लिए काम। एक बात बताऊं, तन्नै टेम पर खाण नै मिलै है, ओढ़ण नै मिलै है, तन्नै टेम पर मिलै है ना, तो ओढ़ पहर लिया कर, खा लिया कर। घणी ज्ञानी ना बण्या कर, चाहे वो कड़े तै आंदा हो, चाहे मेरा भाई ल्यांदा हो, चाहे मैं ल्यांदा हूँ। इसमें ज्ञान वाली कौन सी बात होगी? तू न्यू चाहवै है कि मैं इनकै आगै नौकर बणी हांडे जाऊं? देख, ब्याह के ले रखी ना, तो काम तो करणा पड़ेगा। तो काम तो करूँ, कल नै हुकम जमाण लाग जाएगी जब मेरे पे। तन्नै इतनी टेंशन होण लागी, आज तै पहली कोनी जमाया किसे नै तेरे पे। अरे वो काल की आई अर तेरे पे हुकम जमा देगी। आज मैं आपनै कहंदी गलत लागूं, कल तेरा भाई ए तेरे तै न्यू कहेगा ना, सारा खर्चा मैं ठाऊं, जब ए समझ में आवैगी तेरै। कोई ना, कहेगा जिद की जिद देखांगे, तू इब्बे पहला टेंशन ना देवै मेरे ती। हाँ, मैं टेंशन दूं सूं, कहणा ए बेकार है तेरे तै तो। चली जा, किमे सुण के जावैगी मेरे तै, पाछै करेगी टांड सामू। सिर में दर्द कर दे, किसे टाइम देख लियो। के हो गया मंजू, उल्टी क्यां तै गिरै है? बेरा ना माँ, पेट में दर्द होवै है, उल्टी लागे, के हो रहा है? पेट में दर्द है, किमे उल्टा सीधा ना खा लिया बेटे? ना, कुछ ना खाया ऐसा। कदे रात आलू वाली सब्जी थी, सेध जा करै कई बारी। माँ, मैं आलू तो खाती ही कोन्या, मैं तो अचार गेल्या खाई थी रोटी भी। फिर कदे धरण धुरण डिग्गी हो? हाँ? धरण ठाण, डिगण नै तो मन्नै बोझ भी ना ठाया। ए बे, वो तो माड़ी सी में डिग जा करै है। फिर के बात है, तो गोली ले ले, वो पड़ी है घरां रे पत्ता वाली। ठीक सै माँ, दवाई ले लूंगी तेरह आली मैं। मेरा भी ले लिए, सही कर। के बेरा नू कह पेट में दर्द सै। किमे खाया था? रोटी खाई थी। सेध गयो कदे किमे खाया पिया? हाँ, सेध गया जब नू कहूँ बेटा, मेरे आली गोली दे दूँ, इसके पेट में दर्द सै। तो माँ, तेरा पेट का दर्द अलग सै, इसका अलग सै, भाई एक सी थोड़ी होया करे दवाई। अरे अलग की के बात हो, दर्द तो दर्द हो है, दर्द में आराम हो जाएगा कि डॉक्टर के जाण का चाह है? ना, ना, डॉक्टर के ले जाऊं मैं, इसने दिखा दूंगा। ना, डॉक्टर के कोन जाऊं मैं, मन्ने डर लागे माँ, डॉक्टर जांदे सुआ लावेगा। तो सुआ तो लावेगा, जब ये तो को चा तो धरण जग रही है भाई। अर चा खाए पिया तो हो रहा, इसी कोई बड़ी बात तो सै कोनी। मैं कोनी जांदी डॉक्टर के। तो क्यों कोन जांदी मंजू, चली जा डॉक्टर के तो। माया उठी है ना सवेरे की, आज नुए है या। तो फिर हो जाएगा आपे आराम। मैं, हरे पत्ते की गोली पड़ी है, माँ कह थी मैं ले लूँ। नू किसी गोली ना लिया कर, जा डॉक्टर के चली जा। देवर ले जा इसने, खड़ा खड़ा देखण लाग रहा सै। तो मैं तो कहूँ हूँ जाण खातर। मन्ने कोन जाणा। कोनी जाणा, फेर इब घरां डॉक्टर आवेगा के? गांव आला है ना, उनका तो ब्याह हो तो आओ भी कोनी, क्यूकर करेगी फेर इब? मैं नटण लाग रही, कोने बुलाणा डॉक्टर भी। माया कोनी जा रहा, मैं ल्याके दूं इसकी दवाई उरै। रहण दे, कोने। ना, ना, मैं जाऊं ल्याके तू रहण दे, नहीं इसा किमे कोनी हो रहा बेटा। ना, मैं ल्याऊं जाके। ल्यावे तो गेल चली जावे बे तू। मन्ने गेल कोन जाणा। तो डॉक्टर नू के बेरा किसका दर्द सै, के दर्द सै? मैं फिर गया नहीं, बुला ले वो। बीपी वापी दिखा के दवाई ले आंदी। चल बे, इबी गया घणा चचराड़ा ना गेड़ा। इतनी बड़ी बीमारी ना है। तन्ने छोटी बड़ी का भी बेरा है, काल भी हो रही है, मुंह भी भूंडा कर रही है। कोई ना, हो जाएगा, आराम हो जाएगा। हो जाएगा, पूछ ले। ठीक है, मेरी तो आप आसन कोई नहीं, तामे और हो के खड़ी हो जाओ बीमार। पूजा है। पूजा है की? आ गया के? नरेश ना दिखदा? नरेश तो दवाई लेण जा रहा है। वो ताऊ बोला जय सिंह। के को था? के बेरा के का था? दवाई लेण जा रहा है? काहे दवाई लेण जा रहा है? सुबह ने भेजा है, मैं तो कहूँ थी तू गेल बिक जा, फिर नू लिखना मैं। के हो गया बहू के? पेट में दर्द हो रहा है। ओ तेरी का, नए नए तो थी महा मेरा तो पेट दर्द की गोली दे दी के मैं? महा और दिन सी मेरा हो रहा था, वो गोली पड़ी है, महा वो ले ले। अरे ये दर्द की क्या गोली पड़ी? और सांझ ने ले आया था मैं, मेरा सर दुखा था जी, तो वो पेट में भी आराम करते हैं। कहा था मन्ने, ओ नरेश भी माने, नू ल्या माया कोनी जाओ, ले मैं जाऊंगी। छोटी छोटी चीजां खातर न्यू ठा के भाज लो, इन मोटरसाइकिल में तेल ना बळता के? बेरा कोनी, बावला छोरा कती। नाटी थी, नू ले ला मैं जाऊं भाई, लिया भाई, फिर नू कह देगा मेरी बहू का दर्द हो रहा है, और माँ ने मजाक ठीक सै ले लिया, और जैसे ही कनखंदा दी आंदी है। हाँ, वो के ना, न्यू कह देगा मैं अतन बेरा हूँ साला टिंगर का, वो तो पी एंड जा, वो कितना हिसाब किताब जुड़वांदा होगा बेचारा। तू है ना, सारी हाण इनकी हाँ ना भर क्या कर हिसाब किताब है। कदे न कदे किमे छोटी मोटी ओळ सोळ होगी ना, फिर खोट लिकड़ेगा। ओळ सोळ क्या की होगी? तो सारी हाण नरेश सजोड़ का होण का। गलती हो भी जा, आ वो कहा करे, खिलाए का नाम कोनी, फिर रुआए का हो जा, सही करेगा कोनी, फिर बेसही कर दे हैं। एक बात बताऊं, हाँ। इसा बावला वो भी कोनी, इसा बावला नरेश भी कोनी। ठीक सै। मैं बावळिया ही कोनी कहंदी। अगला का आगे बैठ के अगले बताऊंगा, ये तो जोड़ा है नरेश। गलती हो जा स्याणा म्याणा पे भी, बावळा पे जोर होया करे गलती। ठीक सै। तू किन्ने जा रहा था तड़के जाव लिकड़ कने? अरे मैं एक तो उनका कोनी, सुखी हर का। हाँ। झोटा ले आए हैं 8 लाख रुपया का। यो आई रो यो, 8 का? और दो तीन मैं शाम दी डेढ़ दो साल का काटड़ा है। हाँ? हाँ, माला मुला भरा के पूरा ढोल ढाल बजा कर मैं भाई चाले पैर दिए। बता, सांस की चीज के इतने रुपये क्यों लाए? जमींदार मर गया, हारी रह, रमारी रह, बेरा लगा है। और तू म्हैंस ल्यांदे, दूध देंदी, दूध बेच दे, खांदे पींदे, झोटा का बता, इतना बड़ा शौक पाला है। इसने ना, हाँ। इसका डांगरा में रुपये लागे। किले दो बेच दिए ना डांगरा शौक शौक में। ना स्याणा, ऐसा ऐसा शौक अपना ना पाल लिए, मन्ने तो यो रहा के अच्छे कोन लागे। ठीक सै। ना हम तो कोई पाल देने और ना हमने कदे सीखे। हाँ, बता। हमने तो यह सीखा है, घर देख के खाइए और पड़ोसी देख के कमाइए। सही रहो आदमी, हैं? ना घर में कांस होवे, ना घर में टोटा होवे। हमारा दादा भी न्यू कहा करता और हमारा बाबू भी। ठीक है। तो ठीक है, तो इबे तो सारे तो ठीक सा तेरे पड़ोस में। हाँ, तो सब बदगाम न्यू कहा है ना। हाँ। किल्ले दो बेच दिए, किल्ले दो बेच दिए, के शौक हो गया, ऐसा बता। तो बेचा तो गाय, ये टोटे लागा, को 8 लाख होया करा है। दिखावा घणा चाहवा है, बड्डा नाम चाहवा है। अरे न्यू ना बेरा बड्डा नाम कमाए तारे ढंग तै काम करे तो होया करे। यो के दिखावा है? बेरा कोनी, नए नए सौदे हैं इनके। ठीक है, तो जागे की बुआ आई थी। हाँ। और पहली नाई भी आया था, उनका छोरा का ब्याह है, गा जाइए कि मेरे जी में आइए, छोरा का। आज का है? और। ले, फिर तो रोटियां रहने दे। उड़ा वो वार फिर गा ल्याऊंगा। और जी में आइए। और जी में आऊंगा। वा तो कहो थी सारियां की, मैं बोली बे ना तो मेरी आसंग, डॉक्टर ने मेरे ते बंद बता रख्या है, ना हमारा बहू की आसंग है। नू बोली बैरण किमे तो खा आइयो, आ जियो, देख आइयो। फिर तो चूल्हा नूंद की कह के गई है, चूल्हा नूंद जा। तो चूल्हा नूंददे रहेगी, खाणा तो कोनी किमे, उड़े देखने जावां मैं। खाना डॉक्टर ने बंद बता रख्या मेरा तो सब किमे। अपनी बहू तो चली जागी, वो नरेश चला जाएगा। स्याणा, मेरी हिम्मत कोनी इतनी दूर जान की। हाँ, मैं जा आऊं, नू कहा करां हाथी की पैड़ में सारे आ जाएंगे। बालकां ही देख सै ना, इस तरह कारण हम जाने गाम में, जिद्दे बेरा लगे, फलाना के इसे बालक आ रहे हैं, सुथरे सै, हैं? बता, छोटली बहू रही, पेट का दर्द, गोली दे पा, 20 मिनट पाछे ठीक हो जाएगा। दोनों बहू लेकर जाइए, गाम में किल की पाटे, टाल की ले रखी दोनों बहू। बहू तो सुथरी, बहू के किसी ने देखी है कोनी हिम लगे। अरे फर्क हो सै, एक तो उनके ठोणे मुन के रिश्तेदार आ रहे, उड़े जाएगी। बिक जाऊंगी, मेरा दर्द ना देखिए। हाँ, और बस दिखाण बिक जाऊं बहू। खाट के ऊपर खाट पड़ी हो जाएगी। घी तो थाली में गल्या दिख जा करा है, ठीक सै? ठीक सै, तेरा जी करे न्यू। सारयां ने बहू दिखा, आड़े लकड़ी यो किसका बाज गया? ये कौन टकण दी मना है? ये संकट है इन फोनां का भी। हेलो। बाबू। अरे बाबू। अमित, अरे रो क्यों, क्या हो गया? भाई। भाई का एक्सीडेंट हो गया? किसका? अरे कित सै तू? हाँ? ठीक सै, मैं यो आया भाई, उड़े रहिए तू, डॉक्टर के ले चल, बस स्टैंड के तो अस्पताल उसमें। किस? है? के? आऊं हूँ बाबा, उड़े आऊं हूँ। किसका फोन है? के है मतलब? वो टिंगर खिला दिया ना गोली लाने, भिड़गी मोटरसाइकिल। हाँ? हाँ, उड़े रहिए तू, मैं जाऊं। एक्सीडेंट हो गया? हाय, के बेरा कितनी की लागी होगी, मन्ने भी कोनी ले गया गेला। हाय, के करां? उठ ले रे। ई उठ ले। हाय, कितना बेटा ले। ना माँ, मैंने कुछ कोनी कहा, तेरे बेटे ने एक वोट लेगा। मैं तो कतना छोटा हूँ, इज्जत रे। हैं? एक तो 16 आने की होगी तू। ये तो कितना डॉक्टर ले, कितना पड़ा कितना? या तो कोनी गई, एकला भेजा, चाल थी। हाँ, गोली लग गई इसके। तेरे मारना था बस। हाँ जी। दुश्मनी तलाश है मेरी आँखें में। मन्ने भी तेरे के लिए चल। तू क्या करता है? छोड़ दे मेरे बेटे, हाथ ना लावा। तू क्यों ना मर गई? आ दुश्मनी खा गया तेरे साथ। तू क्या कहता ना? एक दिन छोड़ के कोनी जाऊंगी तेरी। मेरा जी कोनी लगता, मैं क्यों आऊंगी? भेजा था। भाई रोई, तन्ने भेजा था, यो कोनी जावे था। उठ ले गया। उठ ले, देखी की के लग रहे। बाबू कहते ना, इसलिए उठ लेगा एक बार तो। या बंद ना करा, या लकड़ा गेर के सिर पर तक खड़ी हो गए। देखिए, मेरे हाथ की मेहंदी भी कोनी उतरी, तो मैं छोड़ के चले गए। तू कब है, किसने है? आ दुश्मन कब है, किसने है तू ये बात है? माँ, मैंने कुछ कोनी करया, माँ। माँ, एक मैं कह दी, इसकी उठ लेगा। अरे। कौन लग रहा, उठ लेगा। और कसम पा जाएंगे, मैं बेटा के लिए तो ले आऊंगी। उठ ले एक बार। बाप रे, उठ। चला। एक चार तो खड़ी हो ले। खड़ी हो ले, मेरी आँख क्या करता? मैंने कह दे, उठ ले, गयो। तू खड़ी हो ले। बाबू। सारा तौरा ना के आग लाग रही है। न्यू कही, यो आड़ा बारणा ठीक कोनी, पर न गाल सा या कच्ची पड़ी है, आग लाग। माँ। मानना भी कोई। हाँ। देख, मन्नै सोचा था अरे कि राख काढ़्या है, झाड़ू काढ़ण की किसने कही तेरे ते, छोड़ दे। एक फिर के हो गया, सारा दिन बैठी बैठी बेटी मैं जुड़ गई। माँ, तेरी पहले आसंग कोनी रहंदी। ए, आसंग वो आंडा है, अगर बाहर ना रह। के करूं, तो न्यू सोचूं थोड़ा बहुत ला ल्यूं, मेरा जी तो क्यां ए नै कोनी करता। आपे कर लूंगी माँ मैं काम। हाँ, काम ना तो के काम है बेटी, कुछ भी नहीं रहा काम है। हाँ, घर में माणसां गेल्या काम हो है, वो माणस ए नहीं रहे। वा चिलचिलाहट खत्म होगी माँ घर की। हाँ। एक वो था अपने घर में जितना वो रखा करता। बेटी, मरया तो जांदा कोनी, कसर रहंदी कोनी। फिर माँ? हाँ, माँ बाप का आगे बेटा बिक जे, उन माँ बापां की के जिंदगी रह जा। एक बात कहूँ? हाँ। देख, आजकल की बहू ऐसी आवां सै, आपां ने कोई जांच पड़ताल भी कोनी करी, वो कुकर मरया है, किस तरियां नहीं, क्या गेल उसका एक्सीडेंट होया सै। नहीं पूजा, या बात तो तू सही कहवे है। हैं, आपां तो इसे बिचले इसी हाहाकार मचाई, नू भी नहीं पूछ्या एक्सीडेंट करण आला कौन था, के था, हैं? या ए बात तो सै माँ, इब तेरे बेटे ने तो उसने तो क्या कहूँ नहीं, वो पीवै अर अपने एक बंदा रहे है, माणसां के काम होया करें ये। हाँ, ये तो बेटी के करां, वो तो आपे ना गांव का सरपंच सरपंच धोरै चाल कर ना, और कोई सीसीटीवी वगैरह लिकड़वा ल्यां, जड़ै उसका एक्सीडेंट होया सै। आए बेटी, कितने दिनां की बात हो ली, कौन सीसीटीवी कैमरे काढ़े था, हैं? मेरा तो उसे दिन बिक गया, मेरा तो बेटा, मेरी तो दुनिया उसे दिन उजड़ गई थी, मेरा बेटा गया। माँ, सोचण की बात तो या ए सै, या आपां ने इतना हंगा करया, या क्यों कोनी गई उसके गेले? हाँ, या तो गात ही कोनी उतरी। और इसका तो नुक्के नु, उसके तो माड़ा इसका फर्क ए कोनी पड़ रहा, मेरा धणी जा रहा सै। इसका के फर्क पड़ा था? फर्क तो म्हारे पड़या है, म्हामने बेटा खोया है। अच्छा खावे है, पीवे है, माड़ा मस्त रहवे सै। जाण का नाम ए कोनी लेंदी, के कह लिया, हाँ, जांदी कोई नहीं। तो इसका राख के करांगे के आड़े? माँ, चाहे तो इसका फोन पान पे ध्यान रखो, कुछ ना कुछ तो बात जरूर पाओगी। साची कहूँ। ठीक है बेटी, फोन ना मत सुणा, कोई तो मार के ड्राम में गाड़ दे है, कोई आपके यार गेले एक्सीडेंट में मरवा दे है। यो है तो रोला। हाँ? के बेरा करा, कौन पुराना आशिक हो गया, किस पे मरवाया हो इसने? ठीक है, अपना उल्लू पाधरा करण खातर। साची कहो पूजा। अपने ढूंढ के तो ताला लगवाने वाला काम कर दिया। हाँ, तन्ने ही बताई आज बात, मेरे तो या ध्यान में ही कोनी थी। तो माँ पहला मैं कुकर बतांदी, सुध बुद्धि ए नहीं थी जब तमने। ठीक है। हाँ। ये भी मैं बैठी बैठी सोचण लाग रही थी, मैं चल मैं मेरी माँ तै बात करके देखूं सूं। और अगली देख ले, कितने दिन हो गए, महीने हो लिए, जा जिक्रा करया हो, क्यां का भी है। माँ पावे या बात नहीं, किससे न करवाया पाऊंगा। इसका तो माड़ी भी दिल पे कोनी, माड़ी सी भी कोनी, नी लुगाई रो रो के पागल हो जा, मर जा, इसका कुछ नहीं होया। हाँ, खावे पीवे, फोन न लेके पड़ जा सै, इस तरह का काम तो कोनी। सौ सौ बारी कह लिया, फोन ना देख्या करे, काम कर लिया करे, कर लिया माँ, कर लिया। इब घणा कलेश करूंगी तो वे लुगाई नू कह देंगी, आए बेटा मर गया, इब इस बहू के गेले पड़ गई। माँ, यो शराफत का फायदा ठाया जा रहा है अपना, और किमे बात कोनी बस। हाँ, बात तो नुए बन रही है, इब करां के फिर पूजा? ना इसके घरक्यां ने शर्म आंदी, भाई म्हारा छाती पे क्यों छड़ा बाल दे, अपनी ने ले जाके किते और गाड़ दो। घर के तो ठीक है। गंदे घरक्यां तो इसका खागड़ सा टिपा रख्या है, हैं? भली कोई नहीं होगी। इसने के माँ पूजा, जब म्हारा था वो ही ना रहा। फिर यो हक तो उनका बना है भाई, और थारा जमाई तो रहा है नहीं, बिस्टिंगरी ने तो आपका ले जे, गाड़ ले उड़ै। को दिन भी कोनी होए थे, ठीक है। हाँ? के देख्या था इसा उसने? माँ वो नाट्या करदा ब्याह ने, आपे ना कर दे ना, तो ही ठीक था। ए बे, ब्याह के होया था, उसका तो गेला या वो ही आई थी, मन्ने के बेरा मेरा बेटा नहीं खा जाएगी। ना उसके कितने सपने थे, वो सारे सपने अधूरे रह गए। गया बेचारा न्यू। नाच्या नाच्या, माच्या माच्या हांडे जांदा, हाँ मैं हाँ, ना मैं ना, माड़ी सी हाण नहीं दिखदी ना, माँ, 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 न्यू आंदा भाज्या। हैं, करूँ के बेटी मैं, कट ते ल्याऊँ। कही तो इसते भी कोनी उसने कि मैं कितना लाड प्यार तै राखी है, इसका के बिगाड़ रख्या था? कड़े कही के, बोल के लग रहे, पेट में दर्द, भाज्या दवाई लेण गया। हाँ? नी माणस नू कह दिया करे है कि मैं कोनी हो रहा, तड़के दुआ ल्याऊंगा, उसने न्यू कही? ना कही माँ, ना नू भी कह सका था, तुम आगे लो खुद चली जाओ, और अपने भरोसे तो छोड़ी ए कोनी उसने यहाँ। किमे नहीं, मन्ने तो जांदे का मुंह देख्या था, हैं? मन्ने तो न्यू बस लाश सी आई, मेरे कुकर सबर आ जे, मैं करूं के? माँ, एक बार बाबू तै बात कर ले, किमे तो समाधान काढ़ो इस बात का। आए बाबू के करेगा, लोग न्यू कहेंगे, घर तो बेटा गया ही भी छानबीन करते हांडे हैं। हैं, लोगां का तो सीधी नुए मन में जावेगी, जणु भी ये पीसा खातर हांडे, एक्सीडेंट आला पाया जाएगा, पीसे मिल जाएंगे। हैं? और मन्ने तो वे भगवान की दया तै मेरा बेटा है, जे मन्ने कुछ नहीं चाहता। माँ, जाण आली जगह जा रहा होंदा तो ले आंदे। ठीक है। करूं के फिर, मन्नै दिन में भूख लाग, दिन रात ना नींद आंदी, मेरा बूढ़ा उधेड़ी लागी रे, आपे रो ल्यूं, आपे मुंह पूंझ ल्यूं, करूं के? हैं? इस तै आगे रह भी के गया, माँ बाप अपणे धोरै। उस तै आच्छा मन्नै ठा लेंदा आराम है, बसदे रह जांदे। फिर मन्नै के बेरा बेटा मेरा आगे जावेगा। सारी चीजां उससे का वो था, इब घर का किमे वो नहीं, इसने पीण तै आगे कुछ दिखता नहीं, इसने समझा के देख ल्यो। आए समझाण नै बेटी, ना तो यो अनपढ़ है, ना यो बावला, ना यो याणा, इसने तो पीणी बणदी ए कोनी। भाई बरोबर का तो भाई तेरा गुजर रहा, अर तेरा दारू पीण नै जी करै। माँ ना, टेंशन में पी ली होगी, पर इब तो संभालना चाहिए, कितने दिन की बात होगी। हाँ, हाँ। यो कोनी हटा पीण तै, तू ना इसके गेल कारा करया कर बेगाणी, मैं न्यू कोनी कहंदी। न्यू सोचूं हूँ यो एक रह गया, कदे यो भी किमे सोच गया तो भी एक बड़ा माँ, अगर यो नशे करे गया तो फिर क्या कर लागा जे किमे हो गया तो? कोई नी, करांगे समाधान, दिन पड़न दे, सदा सदी तो कोई नी पीवे, हैं? फिर न्यू टेंशन में ला ले, कुकरे ला ले, वे पीवे तो है ही। चल, तू चिंता ना करे, आजा चाय बना के दूंगी। हाँ, चिंता काम ना आप कर लूंगी। थोड़ा यार, ये कोई नहीं, आजा। काट दिए, ठीक सै? ठीक सै। चल। के माड़े करके उतरी थी मैं इसे, क्यों मेरी किस्मत में सिर्फ रोणा लिख दिया? सोती संभालते बाप छोड़ के चला गया और फिर भाई भाभियां ने बाप का प्यार छीन लिया। सब कुछ होते हुए भी कुछ भी नहीं था मेरे धोरै। पर तन्नै तो मेरा हाथ थाम्या था ना, तन्नै कही थी ना, तन्नै छोड़ के किते भी ना जाऊं। फिर कित चला गया तू? किसके सहारे जीऊंगी मैं? क्यों ना मन्नै गेल लेके गया? क्यों? आए खप्पर भरणी, क्यां तै कूड़ा आगे बैठ गई? एक नै तो खा लिया, इब किसनै खावेगी? हैं? तेरी वजह तै खरड़ बिछ्या था, म्हारे तो कदे बडेरे मरे थे। आ बदमाश है, क्यों कूड़ा लागी बैठी है तू? आंदे खागी मेरा बेटा ना, तेरे हाथां की मेहंदी भी कोनी उतरी थी। मैं कित्ते खाऊं थी माँ किसे नै? कित्ते खावे थी? ओड़ै तो तेरे बाप नै खाया ही। इसी भली होंदी तो तेरी माँ रांड तन्नै बुलांदी? तेरी भाभी नै तेरे लक्षण देखे होंगे, जद कोनी बड़न देते तन्नै। अर आके म्हारा घर का नाश कर दिया, खप्पर भरणी। मन्नै कोई नाश ना करया माँ, मन्नै न्यू बेरा होता ही उल्टा ना होवे तो मैं उन्नै जाणे कोनी। ए बेच्या ए तन्नै था, मरवाया ए तन्नै, के कसर रहगी? ना, ये बोल मत बोले। बोल, क्यां तै ना बोलूं? दुश्मननी फिर भी म्हारे घर में बैठी है, हमला रख रखी है म्हारी छाती पे। कित जाऊं माँ मेरे, इस घर की एक एक ईंट तै तेरे बेटे की याद जुड़ रही है। कित जाऊं, किते कुआ जोड़ टोह ले, रेल तलै कट जे, फांसी खा ले, मन्नै ना दिखै, तू दिखै, मेरा बेटा याद आवे मेरै, खप्पर भरणी। कोनी आंदी या मौत, चाहूं मैं भी चली जाऊं इस दुनिया तै, कोनी ठांदा वो राम। हाँ, कोनी ठांदा वो राम है। तू क्यों मरे थी? तू तो जिंदगी के पूरे रंग लेवेगी, मर तो हमें गए। हाँ, तन्नै तो लोग पा जाएंगे, इब नहीं जे काल पा जाएगा। मेरा बेटा तो कदे भी कोनी आवे, इसा खाया तन्नै। उन राही टिपाया, उस राही जाड़ा कोई आया है कोनी। दुश्मन है, मेरा घर होया ना, भूंडी लागे तो, ना बहुत भूंडी लागे। जी तो इसा तेरी घेटी मोस दूं। हाँ, माँ, मोस दे मेरी घेटी, मार दे मन्नै भी। दे, मैं माणस मारनी कोनी, माणस खाणी तो तू है। आ सत्यानाशण है। कोई भी लुगाई कोनी आंधे रांड हो जे, तू आंधे रांड हो के बैठगी। मेरे ए भाई रोई। मेरे के हाथ में थी? हाथ में थी? हाथ में थी, तेरे के गोली लाग रही थी? तन्नै न्यू कोनी कहा, तू एकला ना जावे, मैं जाऊंगी तेरी गेल्या। धक्का तो काढ दिया मेरा बेटा तन्नै। मन्नै न्यू बेरा होता नहीं, होणी नाच रही है, मैं जाणे कोन दूं, मैं गेल्या चली जाऊं। मैं अपने प्राण त्याग दूं, पर उसनै बचा लूं। रहण दे, ये ठूर ना करे, उन लुगाइयां में तो कोनी, तेरे प्राण त्याग दे। ए मेरा बेटा की लाश पड़ी, तो चढ़्या। तेरे तो अच्छे रोट खावै, तू अच्छी सोवै। तन्नै कौन कह दे, तू भी दुआ हो रही है? हाँ? सत्यानाशण है। मैं नू कहूँ, चाल जा म्हारे घर तै। तन्नै लेण तो कोई आंदा कोनी। ना माँ, मैं कित जाऊंगी? कर जा कुआ जोहड़। ना, मैं इस घर नै छोड़ के कित्ते कोन जाऊं, मैं थारी सेवा कर लूंगी। और भी नाश करना बाकी रह रहा के? हमनै कोई जरूरत तेरी सेवा की, मेरै बहू सै एक और गुड़िया सी। हैं? तन्नै तो देख के मेरे मुंह में दर्द हो जे है पैरां में, तू कित की सेवा करेगी मेरी? माँ, तू राजी राजी बोल्या करती ना। राजी? तेरे तै ए घणी अच्छी लाग्या करदी, फिर मेरा बेटा मरया ना, उस पाछै मन्नै तू दुश्मनणी लागै है। हाँ, सारा ये तेरी वजह तै होया खेल, सारा तेरी वजह तै। तन्नै मरवाया है, किसे पे तन्नै मरवाया है। ना माँ, इतना बड़ा दोष ना लावै मेरै। दोष ना, तू इसका मतलब झूठी समझै के, हैं? झूठी, तेरा बेटा होगा, तू खोवेगी, तू जद दर्द समझेगी, बेटे का दर्द क्या हुआ है? हाँ, खसम तो लुगाई चलती चलती कर ले, बेटे जाम के दिखाओ। कड़े कर ल्यो, प्यार करया था उससे मैंने। हाँ, प्यार करया था, म्हारे घर का नाश करया था तन्नै। यो ए प्यार होवै है के? प्यार तो पहलड़ी लुगाई करया करती, गेल्यां जिंदी जूझ्या करती। मन्नै, मैं क्यों ना जलाई? हाँ, जलाई। मन्नै भी सती कर देंदी गेल्यां। मन्नै भी जब क्या कहता है? अरे मन्नै आज तो पाछै रोंदी भी दिखेगी ना, रोंदी भी दिखेगी, तेरी घेटी मोस दूंगी। ये मगरमच्छ आले आंसू मन्नै ना दिखाया करै, ना दिखाया करै, मेरै बार बार ना याद दुआया करै। थोड़ी सी भुल्ली लागै, फेर दिखाई दे तो मन्नै। आ सत्यानाशण, तन्नै और काम कोनी के? कर ले भांडे मांज रसोई में। खप्पर बाणी नै रहणा गंदा कर राख्या है। याद सै, याद तेरा कुछ भी याद कोनी। याद तो मेरा है, मेरा बेटा मन्नै कितने रंग चाह तै ब्याहया था, सगाई करी थी, अर आज वो इस घर में कोनी, उसनै मारण आली दुश्मन आड़ै रहवै है। हाय राम रे। के करण लाग रही भागवान? करूँ के थी, इसका तो काम। क्यों? तेरे के फैम रहा है सारा काम है? तो फैम रहा, तो बाहर सरपंच है, पड़ जा सा। बेरा है के है, इब भाई एक्सपायर होया है और उस पे इतना काम कराना भी ठीक कोनी बा। तो एक बात बताओ, उसनै उनके घर छोड़ आओ, कर लो उनके घर क्या तो बात है। क्या तो छोड़ आओ करना, तन्नै सुहांदी कोनी के? सुहांदी कोनी, माँ भी इस चीज तै नाराज सै, जमा बाहर रहण लाग रही। किसे तै बोलना नहीं, चालना नहीं, जो बननी थी वो तो बननी। अपनी मस्ती में मस्त रहवै सै। मन्नै इसा लागै है, तू होली बावली। बावली मैं कोनी जी, ठीक है, आँख थारी कोनी खुलण लाग रही। आँख मेरी तो खुल रही है, पर थमनै दिमाग तो खुलाना हो। मैं तेरे ते एक बात बताना चाहूँ था। क्या हो गया बेटा? तू एक बात बता मन्नै पहली, घर का काम सारा तन्नै करना पड़ै है ना? और के मेरा बाप करै था? हाँ, जिद्दे कहूँ हूँ, भाई तो गया एक्सपायर हो, अरे भी इसनै नौकर की ढाल यूज कर तू। या नौकर मन्नै बणा रही है जमा। ठीक, इसतै कह्या भी कोनी जांदा, शर्म आला की मर्ज है। अरे बावली, मैं जिद्दे तो कहूँ भाई नै एक्सपायर होए घणे दिन ना होए यार, गाम के देखेंगे तो के देखेंगे? अक इस पर तो उन्हें 10 दिन एक्सपायर होए कोनी होए, अर इस पर काम करवा लाग रहे हैं। तो मैं बताऊँ, लोग तो कहेंगे इस बात नै, उन खातर तो 2 महीने भी 10 दिन बराबर हो हैं। ठीक है, तन्नै कदे भी करिया। अच्छा, मेरे ले लाग रहा हूँ ना, मन्नै के मतलब, मेरे लेखा चीज छोड़्या, पाछै एकली नै करेगी सारा काम। तो फिर छोड़्या कौन सा हुआ था? इसके घर के तो कर दे फोन, आके ले जाएंगे, करे भी के भी आड़ै। रहेगी बात। और खाओगी। कित्ते कोनी खावै, वो एक हादसा था, वो हो गया, ठीक है। इब तू आगे इसनै अपणे तरीके तै हैंडल करे, काम करवा, अगर या आदत गेर भीतरे भीतरे, बाहर के काम पाछै कर लेगी। तेरी दारू पीणी पूरी होवै, तो तन्नै किमें बेरा लाग गया, ठीक है। हाँ। तेरा नशा दे सब को। तन्नै तो ताने देण का मतलब है, मैं 24 घंटे पी जाऊं के, इब कोनी पी रहा। तो आज बेरा कोनी राम बरसना चाहिए, कुकर टाल कर राखी तन्नै। हाँ, आज मंगलवार है, जिद कोनी पी रहा। फिर बढ़िया अच्छी बात सै, मंगलवार भी के छोड़ना, पी लिया कर। नहीं, कदे एक बात बता, लिमिट तै बाध पी है, हैं? लिमिट तै बाध ना तो कम भी ना पींदा। अरे जिद पी है, जद मन्नै हो रही टेंशन काम की, काम ना मिल रहा। एक बात बताओ जी, आप टेंशन में पी लो, टेंशन म्हारै कोनी, हम भी पी लेवां के? अरे इब तो न्यू सोची थी, क्यों पी ले तू, पागल है के? पी ले, घणी नहीं बोलण लाग रही है। इब तू नू पिए जागा, माँ बापू ने कौन संभालेगा? अरे आगे ते देखिए तने क्या हो रही है? आगे ते सुन तो ले, आगे ते टाल कर दूंगा, कम पी लूंगा, और बता। अच्छा, पीनी जरूर, कम पी लूंगा। अच्छा, एकदम कोई चीज छोड़ दे, नुकसान नहीं कर जाया करे। हो री बावली। ना, रोज दो बोतल पिया कर, कम क्यां ने पीना, ठीक है? रुपये ले रही है, मैं तो दो भी पी लूंगा। रोला है तो इस बात का, आई बेरा पाट गया, ठीक है, रुपये ले रही है। ये मतलब मैं क्या करती, काम लग जा। मैं नू कहूँ, इब नौकरी चला गया तो भी दिक्कत है, अड़ै घर ने कौन संभालेगा? बाबू है, वो बूढ़ा हो रहा है, माँ है, वो दुखी है, पथरी का दर्द है। माँ पर लूंगी, आप संभाल लूंगी। ठीक, काम धंधा तो करना पड़ेगा, और घर को जान लगाइयो। उसने कह दे, वो कर लिया करेगी काम, ठीक सै? वो तो ना करे जी, ठीक है। मैं तो सारे बाणे बजा के देख लूंगी। जाऊं जदे बेबे सर दुखै है, बेबे नू होवै है। शर्मा ले जी, मन्ने तो सोचनी पड़ै, छोड़ रै, कोई नहीं, बालक सै, कितने दिन सोचा मैं। अरे माँ बाबू तेरी सारी मानै है, उन्हें कह दे, वह कह देंगे। अगर मैं कहने बैठू भी उसने। माँ बाबू ने मैं क्या कहूंगी? ये घर में आग लाने लग चुके हैं। आग लाने की किसने कही है? नू कह माँ डांगरां का मैं कर लूंगी और घर का वा कर लेगी। माँ तो तने मेरा पहला ही देख कर राजी कोनी उसने। इस बात में घणी वो हो जाएगी। चल ठीक सै, कोई बात ना, मैं करूंगा बात जब बनेगी बात। और मेरे हिसाब तै तो मन्ने नुए लागे है, कोई ना आड़े राख। आड़े रहे तो काम कोनी चले, जाना ही पड़ेगा। ठीक है। चल, तू ना ही मानना है तो मैं कर लूंगा बात। ठीक। अरे, एक काम कर, मन्ने किमे चाय पानी ल्या दे। रोटी ल्याऊं सूं घाल के, ना तो खुद ना खानी ना खाने दी। और रोटी खाने वाले काम के करे है? कती ये मंदबुद्धि रहेगी, कितना ये समझा लो। अरे, इसने भेज दूंगा तो मेरा काम कुकर चलेगा? कोई ना, और पापड़ बेलने पड़ेंगे किमे न किमे। ले, मैं भी किमे कर लूं। रोटी ले आओ तो वो खा लूंगा जाके। देख, इस आदमी नै नींद आवै है, मेरे जी की बन रही है। किसनै आवै नींद? तन्नै आवै पड़्या खाट में। इसे नर भाग जिसके घर में आण के बड़ जाए, उसनै नींद आ रखी। नींद जा ली म्हारी। या तो बड़गी, या तो कोन लिकड़ै, हैं? कितने बाणे बजा लियो, इब बजा रख्या था जूत मेरे गेला। क्या मतलब बजा रख्या था? रोवै थी माथा कै हाथ लाए कुआ गए। मन्नै न्यू कह दिया, माँ एक नै तो खाएगी, किसनै खावेगी? हैं? लागी छेछर करणै, फफड़े करणै। मेरा तो तामे सारा हो, मैं कड़ै जाऊं, फलाण जाऊं। ओ, म्हारा सारा मत ना ले। हमने खचेगी के इन्नू का? निरी माणस खाणी है, आपका बाप ना खाया, योड़ा खा के ताऊआं के मर रहे हैं बतेरे, आर आर म्हारा ना खाएगी आंदे शायद। म्हारा कोनी खाण दी और ही। एक खा लिया, वो खा लिया। ना, ना, या गलती दोबारा ना होने दूंगा मैं। इसका तो कोई लिहाज कोनी भी, या तो आड़ा मुरली मारे बैठी है। इसका इलाज सोचण वाला था मैं, मिची मिची। क्या सोचा? मैंने कहूँ। हाँ। देख, दुश्मन राजी खुशी तो घर तै लिकड़्या ना करे। लकाड़ा लिकड़्या करे। आहो। के तो इस आराम तै कह दे, तुरंत पार हो जा, अर ना धक्के मार दे, बढ़िया रहेगी। कही है कोनी है, लड़ाई लड़ाई में मैं इसने वा कह दूं, जो सी न्यू मैं न्यू लग भी कह दिया, मैं फांक के लटक जे, हैं? तू कुआ जोड़ कर जे। उरे हैं? घलवा भी जे उड़े, पंखा लटका के। ओ तो आगा का काम है, फिर मरती है तो कोनी। एक बात बताऊं तने? हाँ। तेरे तो धक्के लागे हैं तो तू बता, और तेरे तो ना लागदे हों तो देख मैं मार के दिखाऊं। तू मैं न्यारे हाँ, तू कहोगा और मैं टाल कर दूंगी। हैं? तू मन्ने बता तो सही। इसने धक्के मार के काढ दे घर तै बाहर। म्हारे तो उस दिन तै नाके होठे उतर गई थी, जिस दिन तै छोरा गया था धरती पर। मसला ही खत्म सै। हैं? बताण लाग रहा है। मैं न्यू कहूं स्याणा, या घर में राखी बहुत माड़ी, इसकी निगाह बहुत गंदी है। अर या उठ दे लाग जे रोण नै, मैं न्यू कहूं घर में नुकसान ही नुकसान है, फायदा ना कोई बारी नहीं। बस तै। हैं? आज उबरली बहू नै बता के अर तड़के ही कर दियो यो काम, शुभ दिन समझ के। बरली बहू तो बेचारी बतेरी कहे जा है, बतेरी मेरी मेर ले जाओ है माँ, हैं? कोई भी काम हो ना, सूझे तो बूझे अच्छा होया करे। मन्ने कहण लाग रहा, थोड़ा बहू का सहारा ले ले, माँ हाथ पकड़ के काढो ना गाल में, सुथरा ना लागेगा। अर बा बहू सौ ढाल की बात तो काढ देगी ना। कोई नी, तन्नै आज थोड़ी ही मेरे कानां में का काढ दी। सोचां तो हम भी थे, तैयार हम भी थे, फिर मैं तन्नै न्यू सोचूंगी, माँ कदे न्यू कह दे रे रांडिया इब कड़ै जावेगी। बस तै। हैं? कर दे इस काम में। करूंगी, कोई बात कोनी है। या तो क्या ना इस घर में हट के पैर धर देगी। बस तै फिर। इसने इसे धक्के मारूंगी। मेरी ओड़ तो तम नौ हाथ की सोड़ में सो। ठीक सै बस। जब थारे ऊपर के माँ जावे तो मैं खड़े बैठा हूँ। बस तू ना कि मैंने कदे लोग कह दें, बोलो कि आ के बावली हो रही सै के? फलाण, नु कह भाई, म्हारे घर का काम है, हमने करना। मैं आप समझा दूंगा। लोगां ने जवाब तू दे दी, लुगाइयां ने मैं आप दे दी जवाब। पर जवाब देने की क्या जरूरत है? म्हारे छोरे ने खा के लोगां ने म्हारा छोरा ले दिया। लोग तो नु कह एक्सीडेंट देश के हो है वे, मन्ने लागी है, राखो जी, वो बेरा के कहती। कहाणी न्यू भी कह, हाँ? अब यार मेरे बाग आई थी, या आई थी उस दिन तो लखिए के घर के उल्टे लाग रहे हैं। रामफल की बहू की सुन ले, नु कह है वे देश के एक्सीडेंट हो हैं, हैं? आपां तो बहुआं नू ए माड़ी बताए जावां हां। अगर कुंवारे मर जावे के बहू का जमा, तू रहण दे, तेरा अलगा कालजा, तना बात आवे। रामफल की बहू का लाग रही कोनी। हाँ, हाँ, मत तेरा अलगा कालजा है। दूसरा का लागे, खुद का लागे एक बार, दूसरा लागे बीच में। तो वाए बन रही उसका। खुद के छाती में लागे ना जी, मेरा लागे कितना दर्द हो। हाँ, हमने बेरा मना, इसने हूँ ना काट्या था, दवाइयां का बहाना लेकर। इब जना जना का के बतावां, कोई बात जो छोरा है वो था, हैं, वो इसने डाकण ने अड़े सत्यानाशण ने। खागी, जीम के बैठ गई, बोल, माणस खाणी। जान का नाम को लेंदी, हैं? नी लुगाई रो रो का मर जा, फंड कर ले कितने। जा, मैं बताऊं, यो काम कर ले। कोई नहीं। वो बहू तो बतला ले। बहू तो मेरी मेर की है, बहू ने तो कहने की ढील है बस। बस तो ठीक करो इस काम ने। आहो। माँ भी जाऊंगी मैं। खाड़ी है, मेरा हाथ ना लगावे। ना माँ, मन्ने किते भी ठिकाना। इस घर में तेरी कोई जरूरत कोनी। हाँ, मैं उतने काट देनी चाहिए थी, म्हारी गलती थी, इतने बड़ा बाकी रह गया। माँ, मैं तो और खाओगी के? बेबे, ना, नो मत। पागल हो मेरे। मैं बस ये उसको सिखा लूंगी, माँ। ए, इस घर में पानी भी कोनी तेरे खातर। अब तू भी जा मेरी आख्या कत है। आगी समझ में? माँ, मन्ने किते भी ठिकाना कोनी, मैं कित जाऊं? अरे, यहाँ धर्मशाला है के? आड़े ठिकाना है के? ना, इसे जुल्म मत करो मेरे गेल्या, बेबे। जुल्म मत ना करो हमारे गेल्या। ठीक सै? निकल जा, हो रहा, और मुड़ के ना म्हारा घर कानी ना देख लिए। चाहे कुआं जोड़ करिए, चाहे रेल पार करिए, म्हारा बाबा चाहे किमे करिए। जा, तेरी छुट्टी है, जा लड़के। नु कुण काढे करे माँ? हाँ? मेरा तो कुछ भी कोना। हाँ, इन्नो आदमी ने कौन खा रहा है? आपकी छाती पर हाथ धर के तो बिक जा, मेरा ये बस सारी आने है। बिक जा। इतनी मेहंदी लाए बैठी, शर्म को जाती तने। बेबे। पर लो ले, और ये बेबे। बेबे वाली राखी तो। ओए, रिश्ते नाते तो नहीं म्हारा गलत रे, सुन गया? ना म्हारी किमे तू लागदी, ना तेरे। आज तो जा, खत्म कहानी। माँ, इस घर पे मेरी डोली आई थी, अर्थी उठेगी, मैं मर जाऊंगी तेरी। मरी तो कोनी, अर्थी तो ठा जा तू, मरती तो कोनी। और ना खा देगी। और ना खावे तू तो अर्थी, एक की तो और किसकी ठुआवेगी? आ खप्पर भरनी माणस खाणी, बिक जा मेरी आख्या बता। बात सुने कर, लाग के खड़ा होगी। निकलो। सत्यानाशण है। माँ तो उसे दिन की कर लागी। अरे। नू कुकर गुमसुम होया पड़या, कागज से हाथ में ले, के हो गया? हाँ? अरे कागज से न के? ये भी क्या की टेंशन, ये तो सब कुछ ठीक ठाक हो रहा है। अरे ठीक ठाक का तो कोनी हो रहा, ये तो जो गलत हो रहा था, उस तो और भी घणा गलत हो गया। के हो गया इबे? मेरा नू ना कालजा काट्या करे। नरेश जी नौकरी नहीं करया करता? हाँ। उड़ा उस कंपनी ने उसका 1 करोड़ रुपया बीमा कर रखा था। अच्छा। कोई भी बात हो जाए, कोई एक्सीडेंट हो जाए, कोई हादसा हो जाए और उसमें जब मौत हो जाए तो 1 करोड़ रुपये मिलेंगे। अच्छा, कंपनी वाले लिख दे हैं न्यू जब लगावे हैं। हाँ। अच्छा। करवाना पड़ा है। नरेश रुपये कटवाया करता हर महीने उसके। फिर वो ले जा ली, वो तो बात ही के जिक्र उन बातां का, क्यों आ टटके मेरा, हाँ? नरेश जाए पाछे उस 1 करोड़ रुपए मालिक बेरा कौन बन रहा? हाँ। तू मैं नहीं, जो वा मनहूस तने घर तै काढ दी वा। 1 करोड़ की मालिक वो बना दी? क्या तो है, माँ बाप ने होना चाहिए। और नरेश तो उसका ब्याह तो पहली का नौकरी लाग रहा है। ये भी है ना, जब घर आला मर जाए ना, तो उसकी प्रॉपर्टी की वारिस लुगाई हो जाए। अच्छा, छोरा ने भी खागी, अरे पीसा में खेलेगी। ना, वा कोनी खेला पीसा में। ले, इब तो कहण लाग रह्यो हो, बोल्या उसका हक है, उसका हाथ में आगे तो आपां नै कौण देवेगा, अर आपां नै तो चाहिए भी कोनी। आपां नै वाए देगी। मेरी बात सुण। हाँ। वा इस घर तै काढ गी तो ना, बहुत मोटी गलती कर दी। वा इस घर में उल्टी ल्याणी पड़ेगी। मैं तो उसनै बड़न कोनी देंदी। सुण गया, वा तो एक किस्म की काली नागण है, माणस खाणी। रुक जा, शांति कर ले, परमानेंट खातर कोनी ल्यांदा, मैं भी देख कर राजी कोनी उसनै। फिर ये रोज के खेल ना करवावे, के तो लोग कहेंगे, अर ना मेरे पै बर्दाश्त होंदी, ठीक सै? अर इब का चाल दूसरी है, ना तन्नै किमे कहणा, ना बात। आपां सांप भी मर जाएगा इब का, अर लाठी भी नहीं टूटेगी, इसा काम कर दूंगा। ओ क्यूकर? वो तो मैं तन्नै आगे बतांदा जा, अर तू देखदी जा, मैं कहाणी नै क्यूकर तै क्यूकर ले जांदा जा। कहाणी तो चाहे किमे कर ले, लेकिन मन्नै वा इस घर में उल्टी ल्याणा अच्छा कोनी लगता। तन्नै कोनी लगदा, वो कह रहा है, रीढ़ में गधा भी बाप बना लिया जाया करे। ये वो है गधा है, जिसनै आपां बाप कहांगे। ले, मन्नै धक्के मारे, मन्नै के के कह्या, अर फेर कहेगी, मेरे बिना तामनै कोनी सरया, ल्याए होगे, हैं? इतना मौका कोनी दे उसनै, अक तेरे तै इसी इसी बात कहेगी वो। अर ना इतनी औकात छोड़ूं उसकी। तो बात करोड़ रुपया के सवाल की सै। तो ल्याओगे तो सुणनी भी पड़ेगी। वा क्यां तै कोनी बोलै, उसनै तो मौका मिल गया बोलण का, कह देगी तो मेरे बिना सरदा ए कोनी। अरे उसके हाथ में किमे कोनी छोड़ूं, मत चिंता करे, या लुगाई बड़े मोटे दिमाग की है भाई। तो हाथ में एक तो पासै सरकार खड़ी है, एक पासै तू खड़ा है, एक पासै वा सरकार उसकी सुणेगी ना कि तेरी सुणेगी, पीसे उसनै देवेगी ना कि तन्नै देवेगी। अरे उस हाथी सा काम करवा दूं, अक सरकार मेरी मेरी सुणै अर उसकी सुणै ही नहीं, वा सुणाना चाहो तो भी नहीं सुणै सरकार उसकी। फिर तो ठीक है। बस तै इसा काम करण खातर तो इस घर में दोबारा बाड़नी पड़ेगी। ठीक सै, फालतू सवाल जवाब नहीं होने चाहिए मेरी गेल्यां उसके, ठीक सै? आवेगी ना तो लुगाई, थोड़ी मन में शांति कर ले। या जो आग बळण लाग रही है ना, इसमें थोड़ा पाणी गेर दे एक बार, थोड़े दिन खातर, फेर सुलगा लिए इसनै। टेम आवे जिब बता दूंगा, अक इब सुलगा ले, ठीक सै? ठीक सै, तू कहवै जी। नहीं, बाकी मैं तो उसनै न्यू कही थी, मुड़ कर ना शिकल दिखा दिए, ना इस घर का बारणा देख लिए। हैं? फिर बेरा मन्नै के बेरा। इब का ऐसा काम कर दूंगा, ना तो वा किसे नै शकल दिखावेगी अर ना इस घर का बारणा देखेगी आगे तै। बस कुछ दिन की मेहमान इस दुनिया में सै वा, ठीक सै? इसा के करांगा? वो काम मेरा सै, मेरे पै छोड़ दे। अर ले, इस फार्म नै धर दे, मैं ले आऊं ना। तू जाओगा? और कौन जाएगा? फोन कर दे, आपे चाल आवेगा तो बातें। जा, समझ ले मेरी बात नै। छोटा मोटा खेल कोनी है वो, बहुत बड्डा हो लिया वो। अर उसनै बेरा लाग गया होगा इस बात का, फेर तन्नै बेरा कैबिज की मारनी हो यार बीच में। फोन कर दे, इस तरह के काम फोनां तै नहीं बण्या करते। गाम में कईयां नै बेरा लाग लिया, अक अपणे नरेश के करोड़ रुपये मिलेंगे। अच्छा, औरां नै भी बेरा है? मन्नै बाचणा आया था, हैं? वो महावीर आला छोरा बैठा था उड़ै, उसनै तो बाच के सुणाया है सारा। तू तो आप दीवा लेके घर दिखाई दे है, उनमें तो है, हैं? तन्नै के मतलब था? गर्मी का मां बे कित आणा जाणा महाभारत है। वो थी, घणे नखरे नखरे तो नहीं करे, ना नुक्कर तो नहीं करी, अक्सर दुनिया की। ओहो, नखरे करे तो भी के इलाज था, हाथ पा जोड़ने पड़े, पर न्यू है, चांदी है मायने की। अच्छा। बाबू बाबू लागी करण। अच्छा। मन्नै भी दो चार बार बेटी बेटी करके हाँ। इसी बुलाएगी। अच्छा। जणो तो बड़ी गलती होगी बेटी, मन्नै तो पूरे फफड़े खंडा दिए उड़ै। वो इसकी माँ रांड कोनी बोली किमे? इसकी माँ रांड के बोलै थी? हाँ। कह्या हो भाई, पहले तो काढ दी, लेण आए हो, किस न्यू तो तन्नै बेरा है, लुगाई जबान के डट्या करे। अच्छा। वह तो बोल्या करे, पर मैं न्यू कहूँ था, हाँ। इसका ना तड़कै साइन करवा लूंगा मैं। हाँ। कागजां कह आया हूँ आज। वो अपणा गाम वाला छोरा कोनी, हाँ। जो कोर्ट में बैठा है। ओड़ा वो करण बणाऊं कागज कुगज। हाँ। वो कागज बणवाए रेडी पाओगा। अर तड़कै ल्या के, अर इसके करवा के साइन, अर फेर है ना, देख, ले। ओके। इस पुड़िया में दवाई है ना, या घोल के दूध में के दे दिए, चाहे चाह में दे दिए, क्याहें में दे दिए। हाँ। इसका राम नाम सत्य। हाँ, यो तो काम ठीक है। मखा ले घणे दिन राखणी पड़ेगी, तो थोड़ा ही काम हो जाएगा फिर। 2000 रुपये दवाई सी इतनी। फिर किमे नी बात है। डॉक्टरी मायने में भी कोनी आवे। हाँ। क्यां तै मरी है? सीधी हार्ट अटैक का दौरा दिखावेगी। अच्छा। हाँ। तो सही काम करे, लको लूँ मैं। ठीक, लको ले नहीं, जाबता सर धर लिए। आहो। अरे यो काम तुरंत कर दिए। कर मन्नै या इस घर में सुहावे नहीं है बस। ले, तो ले तो आया, मेरा उड़ै जूत बाजै। जै करोड़ रुपया सवाल ना होए ना, तो इसनै घर में बड़न कोनी दूं मैं, पां टेकण ना दूं। कोई ना, तेरे तो घणा तगाजा मन्नै है मारण का इसतै। बस। ठीक है। यो तगाजा है पूरा करना है। हाँ। ठीक सै। हाँ, ठीक। मन्नै घर में रख के न बता के इस पर, इसकी के जरूरत छाड़ा है। तो नौकरनी ला ल्यांगे जब म्हारे पर काम नहीं बनेगा तो। वाह, कित गई? कौन? पूजा। पूजा भी। पूजा है। ए पूजा। रसोई में बड़ रही थी। हाँ बाबू। ए बेटी, पाणी ल्या नै। देख। अरे मैं कहूँ, एक तो या है बहू करम आली, हैं? बहू नै साथ मिला ली। तेरे तै ना होने, या समझदार है, या कर देगी। अरे तो अपने बहू नै देते हैं। अकेला ही दे दे। ए बेटी, या तेरी माँ तो इस दवाई नै बेरा ना कित धरेगी। इन्नै ठा उड़ै धरिए बेटी। ले, रसोई में धर दी किते, मेरी याद कोन रह बेटी। इसी धर दिए बेटी, तेरी माँ मांगे जी, माँ नै दे दिए। दे दिए। क्या दवाई है? बोलिए ना, पुड़िया है कोई। ए बेटी, या वो मेरा सिर कोन दुखा जाया करे? ना, ना, क्या ना दारू की बोली, मन्नै तो डर लागे पिए। ए बेटी, या वो मेरा सिर दुखे जाया करे ना, उसकी ले आया हूँ, एक देसी वैद था। हाँ। बोला, दो बे ले लिए, कती चना बरगा हो जाएगा। और तेरा बाबू का जमा कन पट्टी पाटे जाएंगे। ले लियो, मातर का की करना। ए चा चू किमे, दूध दाध फेर। ना बेटी, आज तो हमने लासी लूसी खाई है। हाँ। खट्टा कोन खाणा इसके ऊपर है। परहेज भी है। हाँ, तड़कै शुरू करूंगा, शांत है। तड़कै, तड़कै पूछांगे जब दे दिए, ले ले। ठीक है, धर दे, ला। या बहू काम की। या तो कहे की है, जुकर कहवां ना या नुए कर ले है, या कदे न्यारी नहीं चाली मेरे। इस बहू नै गैल मिला लिए, कदे एकली बेहूदी हो जावां। ना, गेल मिलाऊंगी इसनै मैं। ठीक सै, जा। इस तै न्यारी बात कोन करूं, इसके कानां में कह दूंगी मैं। जा, जा, कदे वा और के मैं बता ओड़ै। ठीक है। थोड़ा ध्यान रख। हाँ, ध्यान है मेरा। दो दिन का के काढणा होता? न्यू कही थी, ये भैंस की चाट ना बखत तै सीली कर दिया करो। तुरंत दे तो तार द्यां, सीला कर द्यां, गर्मी आगी, ठंडा कोनी होंदा। बलदा पाया हमने। ठंडा पाणी गेर दिया करो पाछा। 2 बजे इसी चाट में सड़ा के उसका में सीला पाणी नहीं करते। मन्नै या भड़क हो रही है, नहीं, मैं सारे काम टाइम पर कर दिया करूं। इजा खोला ने वा ताती चाट गेर दे, क्या बनू सै, गर्मी करके ना, वा अंडा गेर दे, भांड जिए। और फिर तू सीला पाणी मिला लेंदा। बाबू, ले नींबू पाणी बनाया था। ए बेटी, नींबू पाणी ले, सही बढ़िया टाइम पे बना लिया तो। लाग रही थी। ओह, स्वाद बना रखा है, के गेरा है? किसा लाग्या माँ बाबू? बढ़िया लाग्या भाई, आज तो न्यारा तोड़ बैठा रखा था। काला लूण गेर रखा के? के बता, जी नै नहीं बनी। जी नै ना बनी, जी नै क्या की बना थी? जी नै क्या हो गया? बढ़िया लाग्या जीरा। के बात माँ, ना होया तो बेरा पाट जाएगा, रुक जा 5-7 मिनट। 5-7 मिनट? हाँ, ये? ते के कहो? बात के है? सही कहूँ माँ मैं। सही। हाँ। के बात? इसमें वो गेर रखा है हमने, जो तो हमने पुड़िया दी थी, नमक की जगह गेरा गया मेरे पे। आए, ओ, जा तो देखो। तने वो म्हारा के गेर दिया पुड़िया? हाँ बाबू, नमक की जगह गलती तो पड़ गया मेरे पे। अब बावली, तने यो काम क्यों करे है? के बात बाबू, वो तो सर का दर्द किया तो थी, गेर दी तो क्या हो गया? गिर गई गलती तो मेरे पे। बावली, वो सर का दर्द की दवाई ना थी, जहर था वो। जहर? हाँ तो बाबू। अपने घर में कितना है बाबू? ए, तू चुप रह। तो बाबू क्या गलत करा मन्ने? सही है तो करा था, हम इसकी जान लेण चाले थे, इब थारे पे क्या बीत रही है? लग गया बेरा, किसे मासूम की जान को कर लिया करे। सर फटन लग गया मेरा तो। मेरी जान लेण चाले थे बाबू। एक पैसा की लालच मानते हो क्या? तामने इंसानियत जमा खो दी। ए बेटी, गलती होगी माता, हमने माफ कर दे बेटी। छोड़ दे, अभी तक फोन कर दे, डॉक्टर के ले जा। ए लाडो। सही में माफ कर देती, मतलब कुछ भी नहीं चाहिए था, माफ कर दे बेटी, माफ कर दे। ए बेटी। अच्छा, इब इतना दर्द होता रहा है। बेटी। जै यो काम मेरे गेले बण जांदा, तो मेरे गेले भी होया करते। ना। वो तो इसका भगवान रूस गया, इसके गेले बड़े कर्म थे, इसके गेले तो बण गी। माँ, इन्हें हॉस्पिटल में ले चल, ले चल, इन्हें। गलती होगी लाडो, माफ कर दे। बेटी, अमित कन फोन कर दे बेटी, तेरे पाँव पकड़ूं, गलती होगी। बाबू, मेरे पैरां में गंगा कोनी बांधती। ठीक है। किसे ने मारा थे, खुद मर जाओ बेटी, माफ कर दे मामा। ए लाडो। क्या था ये, तेरी चाल है, तेरी चाल है बेबे, मर जा दियो। मेरी जान भी भारी है। क्यों है भारी? कौन है तेरी जान? तेरा क्या कसूर है? तन्ने क्या करवाया वो? अपनी बेटी ने बेटी की तरह ब्याहूंगा और मन्ने कोन्या चाहिए रुपये, सारे रुपये तन्ने दे दूंगा बेटी मैं, जो तेरे हैं, नरेश के हैं वो। माँ। बाबू, माँ, क्या हो गया? हॉस्पिटल में जहर खा लिया। जहर खा लिया? कुकर खा लिया? मन्ने खुआया है जहर इत्ते। क्या बात होगी? तेरा माँ बाबू इस ते जहर देण ती लेके आए थे, वो कुड़ी और मन्ने इनका पानी में रलाई से। बाबू, कितनी गंदी सोच थारी। एक बार ले चल। कित्ते को ले जाना बेबे, तू आराम से खड़ी रह। आज तक तेरा बहुत कुछ सहा है और मैंने बहुत अत्याचार करे तेरे पे। गलती हो रही मेरे पे भी। भाई, हॉस्पिटल में ले चल जी लकड़ा। बाबू, हॉस्पिटल में ले जाण जोगे तो कोनी, हैं? और जाए तो ठीक था, लेकिन जान तो मारण का। हद होगी भाई, मन का जहर खटा जाएंगे। बेटा, भाई, गलती होगी। होगी गलती। तेरे पाँव पकड़ूं बेटा। बाबू। मैं कदे भी, लाडो। इस कुछ कर दिए, बेबे, बचा लो इन्हें। चल बाबू, फिर मैं लेके चल। ले चालण ना जी, किम्मे कोन दे रखा। ठीक है। किम्मे कोन दे रखा? इब इनका जो ना दे रखा, जब इतनी बेचैनी और असली में दे रखा दे जी जांदे तक। यो आश्रम मन्ने इनका एहसास कराया है, किसी मासूम की जान नहीं लिया करते। ठीक है। बाबू, सीख ले किम्मे इनते। सिर्फ इनका गेला मन्ने मजाक करया है कि यो, इसलिए मन्ने इतनी तड़प हो रही है, जो उसने रियल में देंदा, उस बालक पे के बीतदी आ, के कसूर है उस बेचारी का? हे बेटी। किसे प्राणी जाई के बाबू न्यू नहीं करया करते। इसका मतलब नहीं है थारी आज तक इज्जत करी, बोली ना तो तम नाजायज फायदा उठाए जो अगर मैं देखे जाऊंगी। ए बेटी, तू तो सच में भगवान है। तन्ने सही करया बेटी, म्हारे अकल लगाई। अरे म्हारे तो न्यू होगी थी, जो जान निकल गई। बाबू, खड़े हो। कुर्सी पे बैठ जाओ। खड़े हो। ना भाई। माँ, इतने गंदे संस्कार कोनी मेरे माँ बाप के। ठीक है। तन्ने बहुत बड़ा पाप होण ते बचा लिया लाडो। और हमने कोन्या चाहिए धन दौलत। बेटी, जो कुछ भी है ना, तेरा है, हमने कोन्या चाहिए लाडो। मैंने कुछ भी ना चाहिए, मैंने बस प्यार चाहिए। बस बेटी, तन्ने प्यार देवांगे। मेरा बेटा मैंने छोड़ के चला गया। मेरा बेटा। कौन है? है तू। लाडो, तू म्हारी बेटी है, फिर तो ब्याह देंगे हम तन्ने, और अपनी बेटी की तरह अपने घर ते विदा करांगे लाडो। सारे सुख देवांगे बेटी, जो लुगाई नै होया करे, हमने माफ कर दी। अरे बाबू, ठीक सै, मैं गलती मानूं, मैंने थारे गेल इतना बड़ा मजाक करया है, पर ना करदी ना, थारा अक्ल कोन लाग। तन्ने बढ़िया करया बेटी, म्हारी आँख खोल दी। हम तो धन के लालच में कती आंधे हो रहे थे। बाबू, मैं इसकी पहला नाटूं था, पर मखा इसका अलावा कोनी, पर करूँ तो करूँ भी के मैं, कल नै या भी छोड़ के जांदी रहंदी, पर जहर इतना घोल रखा था, करे के? तमने सही कह रखा बेटा, ये तो मैं तन्ने कहूँ बेटी, तेरे में इतना ज्ञान कड़े तै आया? माँ, मैंने थारी वो सारी बात सुन ली थी, ठीक है। चल कोई ना। ना सुनदी तो न्यू देखो जी, अपने घर में नाश हो जांदा, एक पैसा के लालच में एक लाश और बिछ जांदी अपने घर में। कोई बात ना, तू एक काम कर, माँ बापू खातर ना, ये ठंडा पानी जरूर प्या दे। चल पड़े जा, मैं तो भगवान भी माफ नींबू निचोड़ ले, ये दो तीन फालतू। मैं बना के ले आऊंगी। कोई नहीं बेटी। के गुण भूलोगे, मैं इसको के तुम? कोन भूलदे भाई। लाडो, तेरे सदा कर्जदार रहांगे हम ते। तन्ने सब बड़ा पाप होण ते बचा लिया म्हारे हाथां। बाबू, बालकां आगे माँ बाप हाथ जोड़दे अच्छे कोन लागदे, हाथ तो हमें जोड़ लेंगे। बेटी, गलती से बस थोड़ी सोच सुधार लो थारी, ठीक? अरे बिना सुधरेंगे ना बाबू, तो सुधरेंगे कोनी कदे। आगे तो हम इसा कुछ कोन्या करां। इब इसके सिवा अपना है कौन? कौन है बेटी? तो है बेटी। या भी तो अपना घर बार सब किमे छोड़ के बैठी, उम्र के है इसकी, जमा या इसी इसी होंदी ना, ये अपना घर ढूंढ लेंदी। आज भी गरीब है, इतनी अकल की बात थोड़ी है। सही कहो है। अरे देना तो चाहिए था सहारा, हमने लगानी चाहिए थी छाती के। हमने इतने दुख दिए, घर तै काढ़ी, मारने की प्लान बनाई। बेटा, हम तो बहुत बड़े गुनहगार हैं।